अर भाई आज पंडित जी फेर हम नाड़ा गाम के पवन भाई नै इंग्लैंड तै, देखो, जहाज में बैठ के आगी रातों रात भैंस। आगी जी। आगी नहीं? हाँ। और 21,000 रुपये ये हमारे जिन भाइयों ने हमारे को दिया है, ये दे दिया आपको। कोई 5 रुपये देना चाहता है, उसके लिए भी 5 करोड़ का काम है। क्या है? हैं? 11 ऑनलाइन कर दूंगा मैं, 11 ही। अच्छा, 11,000 तो ये है, 11,000 ऑनलाइन करे। आप गूगल पे चलाओगे? या कौन सा ले रहा है? चल लगे, हाँ, ये नंबर ले लो, 21,000 रुपये हम दे दें आपने। ये 11,000 है? ठीक है, ये 11,000 है और आपने देवे भाई 5100 रुपया की मेरी तूड़ी ले लेगा और मैंने उसने पैसे दे दिए मेरे थी। अनुराग डीजे वाला है ना? और 1100 रुपया हनीफ खान नू बोला जी, फिर तो मेरे भी दो। और हमारा संदीप दलाल है, वो भी बोले जी मेरे भी दो 1100 रुपये। और मनोज है, नू बोला भाई मेरे भी दो। और हमारी एक यार इंडिया की प्रदेश अध्यक्ष है पूजा, उसने भी मेरे को 1100, यानी कि 21,000 रुपये और। तो जोटी 21,000 रुपये आज फिर हमारा दीपक जी के चली गई भाई। और जितने भी भाई आप सुणन लाग रहे हो, या नू ना सोचियो कि भाई बतेरा हो गया, आण दो ना जितना आण दो, के फांसी आवे है, चाहे करोड़ रुपये हो जाओ, कुछ नहीं बिजली पड़ती। हमारा समाज जब तक उठा नहीं गा, अपने अपने काम पर लागो नहीं गए, बिजनेस पर शुरू नहीं होगे, तब तक हमारा समाज तरक्की नहीं कर सकता। तो हमने तरक्की करनी है और एक दूसरे से चिढ़ना नहीं है। और जिस भी भाई का और लगता हो कि भाई मैं झोटी फिर बांधूंगा, हम फिर आवांगे हमारा काम छोड़ के ने, और बांधो झोटी, के बुराई है। मैं तो फिर कह के गया था कि छः मरी थी भाई, 600 करनी है और 6000 करनी है, और इंडिया का सबसे बड़ा व्यापारी तन्ने बनना है। तू हिम्मत कर, हम तेरे गैल खड़े हैं, कोई दिक्कत नहीं है। और इबे तो इंग्लैंड तै आई है, जितनी अमेरिका तै अर कनाडा तै आण लागी तो, और या इसका घणी बड़ी बात नहीं। और मैं जरूरत हो तो बता भी दिए, या तो अमेरिका तै भी चाल का जाए, कोई लंबी चौड़ी बात नहीं। तो इसलिए सारे भाइयां ने मदद जरूर करते रहो। और समाज में और भी बहुत है, कोई बीमार हो जाता है, उसकी मदद करो। अरे जिसके गैल बीतता है ना, इतने माणसां के बीच में दो आंसू टपका के तो देखो एक बार, भीतर तै बेरा पट गया और तेरा सब किमे खत्म हो गया, जमीन है नहीं, यानी कि 2 बीघा जमीन पांच भाइयां पे, एक खाट भी कोनी सोण नै, मतलब ये न्यार भी दूसरी उस पर तो ल्याणा पड़े है। तो इसलिए भाई, सारे भाई लाग के ने जितना हो सको और मदद करो, भर दो पंडित जी ने, ठोक दो, क्यों जी? और मेरा, और बच्चे पढ़ेंगे, आगे बढ़ेंगे, क्या पता कोई बच्चा ऐसा निकल जाए जिसको पैसे की जरूरत हो और वही आदमी देश की तरक्की कर दे, कुछ नहीं पता। आपने सुनी होगी एक कहानी ही कि एक बहुत ही गरीब परिवार का बच्चा बीमार हो गया था और एक बहुत ही अमीर आदमी ने उसको पैसे दे के उस बच्चे को पढ़ा भी लिया और ठीक भी कर लिया। एक समय ऐसा आया कि उस रुपया वाले का बच्चा बीमार हो गया और जो गरीब का बच्चा था उसने वर्ल्ड में सबसे पहला एंटीबायोटिक पेनिसिलिन तैयार किया था और उसी पेनिसिलिन से उस अमीर का बच्चा ठीक होया था। तो ये तो लेने का देना है भाई, ये तो पंडित जी की थोड़ी मरी थी, अपनी मरी थी और नाड़ा आळां की मरी थी, पवन होर की भाई। तो सारे भाइयां ने ला के, और इब जितने खड़े हो, जिसके धोरै भाई 500 देण का जी करदा हो, 1000 देण का जी करदा हो, 100 देण का जी करदा हो, शर्म नहीं करनी। ये नाड़ा तै भाई न्यू कह रहे थे कि म्हारा जी कर रहे हैं, हम बतला के नहीं देना शुरू करांगे, तो फिर इब देना शुरू करे दो, फिर के दिक्कत है? बात सुना दे, है ना? तो कहने का मतलब यो है, कोई 5 रुपये देना चाहता है, उसके लिए भी 5 करोड़ का काम है। क्या है? हैं? 11 ऑनलाइन कर दूंगा मैं, 11 ही। अच्छा, 11,000 तो ये है, 11,000 ऑनलाइन करे। आप गूगल पे चलाओगे? या कौन सा ले रहा है? चल लगे, हाँ, ये नंबर ले लो, 21,000 रुपये हम दे दें आपने। ये 11,000 है? ठीक है, ये 11,000 है और आपने दे वही हो। तो देखिए, अगर हम सारे के सारे समाज के लोग इकट्ठा हो जाएं, राजनीति करण आळा दारू भी तो बांटे है, किसे के ना दवाई नहीं बांट सकता, और जो आदमी दवाई नहीं बांट सकता, उसके खिलाफ भी हम मुहिम शुरू करांगे आज के बाद। हमारा समझ में आ गई कि उस उन लोगों को जरूर नंगा करेंगे जो इस समाज को गंदगी में ढकेलने की कोशिश कर रहे हैं। एक दूसरे का सहयोग करांगे भाई, सारे के सारे। और भाई आज पंडित जी फिर हम नाड़ा गाम के पवन भाई ने इंग्लैंड तै, देखो, जहाज में बैठ के आगी रातों रात भैंस। आगी नहीं? हाँ। और 21,000 रुपये ये हमारे जिन भाइयों ने हमारे को दिया है, ये दे दिया आपको, और भैंस नाड़ा आळां ने दे दी भाई। और आपका आंगन भरा रहे और आप बहुत बड़े व्यापारी बने और बच्चे खूब बड़े बने और मजा आवे सारी जिंदगी में। हम भी न्यू कहां, अफसर बन जाए ना कोई, तो खेड़ी का कोनी होंदा हो, देश का होण लाग जाए। अर तो नारनौल आले भी न्यू लाग जाए, कहण म्हारा है भाई, क्योंकि के बेरा पंजाब आळा नै कड़ै का है, म्हारा है, न्यू लाग जाए कहण, है ना। हमारा गांव में एक लड़की एसपी बन गई, सारा गांव न्यू लाग गया कहण म्हारी है। तो फिर अपने बालकां नै पढ़ाणा शुरू कर और परमात्मा सब करे। मन्नै एक और सुणी थी, मेरे याद आ गई बोलते बोलते, कि तेरे बालकां की 8 महीना की फीस रह रही है, ऐसा सुना था मैंने कल, बेरा नहीं किसने बताई थी, मेरे याद नहीं। मेरी तरफ तै 8 महीना की फीस भी ले लो इसकी भाई, जितनी तेरी फीस बणा है, 8 महीने की फीस मेरी तरफ से, ठीक है। तो ये और हम देवां हमारी तरफ से जी, 8 महीना की फीस जितनी भी बणती हो बता, अरे मैं तेरा तुरंत प्रभाव से ले और अपना बच्चे को पढ़ा, ठीक है ना। तो चिंता मुक्त हो, बाकी देखी जाएगी। हाँ। भाई को तो बाकी बाहर का संगठन में करना पड़ेगा मन्नै। एक बार सारे, एक बार सलाह करके। नहीं, सलाह में काले उसमें सुथरे लागांगे। एक नहीं न्यू कह देंगे, भाई, यो प्रधान चुन रखा है, यो अपनी तरफ तै कल्ला क्यों कर क्या है भाई? ना, ना, ना। यो सरपंच वाली बात सै नाड़ आले की, भाई, सलाह में जो कुछ मिले नहीं, वो अच्छा हो सै। नहीं, बतला के ठीक है बात। अरे, इज्जत भी इज्जत होगी म्हारी। अरे, हर बात में मदद कराएं भाई, सारे भाई यही करांगे, हमने कोई जात पात तो कोई मतलब नहीं। पहला तो मैं ब्राह्मणां का प्रधान था, 1 नवंबर नै बटले हो गए भाई, 36 जात का चौकीदार बना दिया। सारे माणस बन जाए जी, हाँ। कोई नहीं जाते। नहीं, कहने की बात थी, इब तो बन गए, रल गए। और सुनी भी होगी वीडियो, क्यों भाई काले, वीडियो देखी भी होगी। मन्नै कहा भाई, तम म्हारे गैल व्यवहार सही रखोगे, हम तेरे तै घणा फालतू रखांगे। हाँ, हाँ, नहीं थे नहीं। हमने फिर मैं पंडित जी, तू ही संभाल भी चौकीदार। है तो ये चौकीदार है भाई, रात का तो मेरा है, दिन में ये काले संभाल ले। हाँ।